नमस्कार। हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माथे घणे मोनू स्वागत है। दोस्तों, आज आपने एक घमंडी राजकुमारी री बात सुणावां। संसार रे मो मनुष्य जन्म प्राप्त हुओ है तो कदी घमंड नी करणो, क्योंकि जकी चीज प्रकृति री देन है उणे माथे कदी अभिमान गुमान नी करणो। जकी चीज अपने परमात्मा हूँ मिली है उणे माथे कदी घमंड अभिमान मिनख ने नी करणो चाहिए। तो राजा री राजकुमारी बहुत ही ज्यादा घमंडी ही, वा गरीबों रो धंधो चौपट करा देती। और तो और वा जिण समय रे मो माल मोटियार हुई और राजा उणे वास्ते कोई राजकुमारों ने बुलावता कि भाई, राजकुमारी रो ब्याव कर दो, तो बा राजकुमारी बोरे हाथे, मतलब वोरो उपवास करती एन बोरो अपमान करन बोने रवाने कर देती। देखो, एक कविराज कोई एक साखी लिखी, सवैयो लिख्यो, जिणमें लिख्यो है कि कौन वस्तु जो उम्र में आकर कभी नहीं जाए, कौन वस्तु जो उम्र में आकर कभी न जाए, कौन वस्तु वह है पुन जाकर कभी नहीं आए। कौन आय ले जाए, नहीं कोई बस ने पावे। अरे के बंसी कविराय तुम सोचो होकर मौन, आय न पावे संग पर सले साथ वो कौन। तो पासो दूसरे सवैये रे मो जवाब दियो है, यानी आकर जो जावे नहीं वृद्धापन लो जान, यानी जो बुढ़ापो एक बार आ जावे, यानी इण संसार रे मो माता पिता और जवानी तीन एक बार मिल्या करे, और बुढ़ापो अगर एक बार आवे रो तो पासो कदे जावे कोनी। आकर जो जावे नहीं वृद्धापन लो जान, जो जाकर आवे नहीं युवा अवस्था मान। जो एक बार जाने रे बाद में पासी नहीं आवे, वा है मनुष्य री युवा अवस्था। युवा अवस्था मान श्वास नित आवे जावे, रोज आवे जावे कुण? श्वास। मौत आय ले जाए, नहीं कोई बस ने पावे। जिण दिन आप जाणो मौत आई नी, उण मौत हूँ कोई बस नी पावे। धर्म और धन, धर्म और धन साथ में कभी न किसके आए। धर्म और धन साथ में कभी किसी के नहीं आए। बंसी के कविराय, लेकिन एक धर्म है जो साथ सभी के जाए। कवि बंसी राय लिखियो कि धर्म है जको मिनख रे बिल्कुल हाथे हाले। अच्छो काम कियोड़ो, हंसणो, बोलणो, ओई मिनख रे हाथे हाले, बाकी मान गुमान सब अठे ही धरियो रही, की हाथे नी हाले। तो राजकुमारी बहुत बड़ी घमंडी ही, और राजकुमारी जिण समय रे मो घोड़े रे माथे सवार हो और बाजार रे मो, गांव रे मो घूमने भ्रमण करने जावती नी, कई गरीब लोग आपरे गुजारो सलावण सारू उण बाजार रे किनारे नीचे कपड़ो परो बिछान कोई बर्तन बेचता, आप आपरी जो सामग्री होती बा रस्ता रे माथे बेचता, मार्केट लगावता। तो राजकुमारी आपरे सैनिकों ने आदेश दे, एन कई गरीबों रा धंधा है जको चौपट करा देती। बे हाथ जोड़ता राजकुमारी आगे, राजकुमारी जी यूं मत करो, मैं ही कोई 2 रुपये रो धंधो करो, मोरे लारे परिवार है और उण परिवार रो पालन पोषण करनो पड़ी, मोरे हाथे ओ व्यवहार मत करो। फिर भी राजकुमारी बा बात कोई मानती कोनी। जिण टाइम में राजकुमारी बड़ी हो जावे और ब्याव करनी उम्र हो जावे, उण टाइम में राजा मन में विचार देख्यो, अब राजकुमारी रो ब्याव कर देणो चाहिए। और बेटी परणावण जोग वे, और हर माँ बाप ने आ ई खोंत लागे कि बेटी ने कोई अच्छो घराणो देख, एन उणे घर में। तो राजा कई करे कि आगती पागती नगरी हूँ कोई राजकुमारों ने आमंत्रित करे और राजकुमारों ने के वा हमारी राजकुमारी है और इण राजकुमारी रा आप रे हाथे जको मैं ब्याव करने तैयार हूँ और राजकुमारी ने आपने दोनों ने मंजूर वे तो। पर बे राजकुमार राजकुमारी हूँ बात करे, राजकुमारी तो बोरो मतलब उपहास करे, बोरी हंसी उड़ावे, खिल्ली उड़ावे। और कि नहीं तो आ भी कह दे, मुंडो लिवड़ो बोंदरे रे वेजो ने मारे हूँ ब्याव करने आयो है। अब यूं कर कर कई राजा महाराजा ने, कई राजा रा राजकुमारों ने उण राजकुमारी नाराज कर कर उठूं काढ दिया। एक दिन एक कोई बड़ी रियासत रा राजकुमार हा, वे उठे आया और राजा देख्यो, आं राजकुमारां ने आप जाणो आ स्वीकार कर ली। पर जद राजकुमारी रे हामी बैठा है और राजकुमारी ऊं बात करी, राजकुमारी और उपवास कर दियो, थे म्हारे हाथ ब्याव कर ही नहीं सको। राजकुमारी कही के आप म्हारे साथ ब्याव नहीं कर सको, क्योंकि आपां री जोड़ी कदे जमे ही कोनी। कठे थे न कठे मैं, और आपरी शकल कैड़ी लिवड़ी बंदर जैड़ी। अब वे बहुत बड़ा राजकुमार, अब इतो बड़ो उपवास कियो, बे उठूं सीधा रवाना हो गया। और राजकुमारी रे पिता मन में होच्यो, आज राजकुमारी बहुत ही ऊंधो काम कर ली, क्योंकि ए राजकुमार नाराज होन जावे और बड़ी रियासत है, एन अपणे हर छोटो मोटो काम वे जणो अपणो काम तो आ रियासत निकाले, एन राजकुमारी बहुत ही गलत कियो, ए रिश्ता है जको कड़क हो जाए। और मैं तो देख्यो भाई रिश्ता रो स्वाद और भी बढ़ जावे, लेकिन इण रिश्ता है जको कमजोर कर दिया। अब वे कई हो सके। अब राजकुमारी ने राजा यूं तो घणी समझावणे री कोशिश करी, पर बा राजकुमारी कहूं एक समझे नी। घणी कोशिश करी फिर भी वा राजकुमारी समझे नी, करे कई। अब यूं करते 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 कई दिन वर्तमान बीता है और राजा देख्यो अब अपनी कुछ ऐसी तरकीब लगावणी पड़ी और ज्यों त्यों कर इण राजकुमारी ने घरे मेल दो, तरकीब लगा। अब राजा वा तरकीब लगाई, राजा किणी बात तो करी कोनी। एक दिन उण राजा री नगरी रे में कोई एक बहुत बड़ो भिखारी आयो। भिखारी आयो और द्वार रे माथे आन कह्यो, भिक्षा दो, भिक्षा दो। तो बे राजा रा जका पुरायत हा बे जान कह्यो, भिक्षा दे देवां, राजा अठे है कोनी, पसे थाने दे देवां, थोड़ी देर रुक जाओ। कह्यो, मैं भिक्षा थोरे कनूं लूं ही पण कोनी, राजा कनूं ही लेऊं और राजा ने बुला दो। कह्यो, राजा ने मैं नी बुला सकूं। और राजा तो आपरे मर्जी होई जणो ही आई। और वो भिखारी बारे जको बैठ गयो। भिखारी बारे बैठ गयो, आधो घंटो होयो, घंटो होयो, 2 घंटा होया, राजा आया न कह्यो, बारे कुण है? एक बारे तो एक भिखारी बैठो है। तो भिखारी रे कऊं सहीजे, बुलाओ। कह्यो, महाराज, कई सहीजे बो तो मने ठा है कोनी, भीख सहीजे, भीख मैं देवण ने तैयार हां, पण बो ले कोनी, वो तो आप कनूं ले। राजा बारे जान कह्यो, भिखारी, बोलो, आपरे कई सहीजे, मैं आपने कई दे सकूं, बताओ। जद कह्यो, महाराज, वसन दो तो मांगूं, आप तो बड़ा राजा हो, मैं तो एक छोटो सो भिखारी हूं, और आपरे कनूं बीजो तो मैं कई मांगूं, छोटी मोटी चीज मांगूं, और वा अगर आपरे देवण ने, मतलब, आपरी औकात हूं ज्यादा मैं नी मांगूं, और आप उणने आराम दे सको। और राजा रो दिमाग ठिकाणे और राजा कह दियो, मांग ले, मांगे जको ई दे देवां। कह्यो, महाराज, वसन है? बिल्कुल वसन है। तो महाराज, मैं आप राजकुमारी रो हाथ मांगूं और राजकुमारी रो ब्याव है जको म्हारे हाथ कर दो। राजकुमारी कने ही। अब बात होणी राजकुमारी रे एकदम होश उड़ गयो। कह्यो, मैं अच्छा अच्छा राजकुमार आया जकों ने ठुकरा दिया, और अब वो भिखारी राजा कनूं वसन मांग लियो, राजा वसन अनुसार मने अण भिखारी हाथ ब्याव कर सके। राजकुमारी उठूं रवाने होण ढूकी। उण समय रे मों राजा कह्यो, रुको राजकुमारी, अब मैं आपने देणे रो वसन कर दियो, आपरे ब्याव करणो वे तो करो, चाहे मत करो, मैं तो भिखारी रे हाथे थाने मेलणे रो वसन दे दियो। और बा राजकुमारी घणी पछताई, मोली रातों ने रोई, पर राजा कह्यो, मैं तो वसन दे दियो, और वसन अनुसार थाने इण भिखारी रे हाथे तब जाणो ही पड़ी। बार बार राजा आ बात करी, लेकिन राजकुमारी कई कर सके, राजकुमारी ने जबरदस्ती ही राजा उण भिखारी रे हाथे पीर कर दी। भिखारी राजकुमारी ने ले एन नगरी हूं बारे जान राजकुमारी ने कह, लो हमें म्हारे हाथ फेरो खा ले। अब फेरो खाए बिना तो मैं हाथ ले जाऊं कीकर? तो उठे सुनसान जंगल रे मोय आप जणो आपरे जो भी व्यवस्था ही जकी व्यवस्था कर और उण भिखारी राजकुमारी हाथे ब्याव कर लियो। अब राजकुमारी लेने आगे आगे रवानो होयो। राजकुमारी कहे, हवेलियों का हवेलियों अठे कठे घर बनावणो पड़ी। अब बा राजकुमारी महलों में रहण वाली, सोने रे पालने में हींडो हींडण वाली और एक भिखारी रे हाथे उणरो ब्याव हो गयो। अच्छा अच्छा राजकुमार आया, बोरे हाथे राजकुमारी ब्याव नी कियो। और आज जको राजा वसनबद्ध हो, एन उण भिखारी लारे बहीर की। अब राजकुमारी अपने आप ने घणो ही कोसे, पर अब अपने आप ने कोसणे वे कऊं, कि वो एक कह नी, कहावत है कि बेळा रा बावड़ा मोती नीपजे। देखो, टेम माथे हळ खड़ो तो धोन पाके, नी तो पसे धोन ही पाके कोनी। समय राजकुमारी गमा दी और राजकुमारी कई राजकुमार ने अपमानित कर दिया और अंत में वो भिखारी ही पोने पड़्यो। अब देखो, राजकुमारी आगे आगे जावे, उण भिखारी सुनसान जंगल रे मो एक झोंपड़ी बणा दी। झोंपड़ी बणाई और राजकुमारी ने कह्यो, अब है जको मैं आपरो पति हूँ और आप म्हारी पत्नी हो, और थे जाओ गांव रे मो आटो मांग लेन आओ, और मैं कठे जाऊं जंगल में लकड़ियों काटन लेन आऊं और लाने जको पसे बाजार में बेचों। हमें 2 रुपया है म्हारे कने, मैं थाने दूं, थे आटो लेन आओ रा, और पसे मैं लकड़ियों काट बेचन भळे 2 रुपया कमा लाऊं। ओ ई धंधो आपणो, तो बीजो कोई धंधो ही कोनी। अब है जको वो भिखारी लकड़ियों वकड़ियों काटे, लान आपरे उण कुटिया रे आगे जको ढगलो नोक्यो है। आ कह्यो, मैं हूँ तो बाजार में जाईजे कोनी, जाईजे कहूँ कोनी, भूख मरन मर जाओ, जाओ रुपया लेन जाणो है, क्यों मांगन लाणो है? आपणे कने 2 रुपया है, रुपया रे हाटे लावणो, मांगनी मिनख तो लावे, भीख ही मांगनी पड़ी म्हारे भेळा रहो तो, पर मैं तो रुपया दूं, जा। राजकुमारी गई तो आप जणो खावण पीण सामग्री राजकुमारी लेन आई री और खाणो पीणो बणायो। और वो भिखारी तो रात रा आराम नींद में सूतो, पण राजकुमारी ने रात भर नींद नी आवे। राजकुमारी देख्यो रे आ केड़ी करी, हे भगवान, आ केड़ी करी। अब है जको 2 दिन, 3 दिन, 4 दिन राजकुमारी ने होळे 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 थोड़ी थोड़ी नींद लेवण ढूकी। अब राजकुमारी ने उण भिखारी कह्यो, भाग्यवान, अब म्हारी बात हुण। लकड़ियों मैं काटीजे कोनी, हमें मैं एड़ो धंधो वे कोनी। अब इयो करो, मैं जको माटी रा बर्तन खरीद खरीद लाऊं, कासा कासा खरीद लाऊं, उण माथे रंग लगावणो है, करणो है, ओ काम करो थे। एन पसे जको गांव रे में जाओ, एन थाने जको एक हाट लगा दूं, हाट रे माथे बैठा बैठा बेसो। अबे जको वा भिखारी री पत्नी बण गई। एन भिखारी कई बर्तन लाया है, पसे आपरे उण कुटिया रे माथे लान उण माथे कई मजीठ लगायो है, रंग लगायो है, और रंग परो लगा न आपरी पत्नी ने, उण राजकुमारी ने गांव रे मो एक साइड रे मो रस्ते रे मो नीची बणा दी कि अठे बैठा बैठा बर्तन बेसो। जड़े न कोई घोड़े रे माथे चढ़ूड़ो न कोई आदमी आयो। अब दो आदमी आया जको एक तो उण घोड़े ने उण बर्तनों रे माथे उण खड़ियो जको चार पांच बर्तन फूट गया, और बीजोड़ो आयो लारे लारे कि आ हाट मार्ग में क्यों लगाई, आगे हटाओ हटो। अब राजकुमारी कह रे, म्हारे पतिदेव मने अठे बणाई है, थे हटणो को के पतिदेव बणाई हुई, हट जा हटो। और जबरदस्ती हटावण की कोशिश करी, राजकुमारी हटी कोनी, बे बर्तन है फोड़ दी। वा है जको राजकुमारी आंखों रे मो पाणी आयो। पाणी आयो अन बा दौड़ती दौड़ती आई और उणरे पतिदेव बे भिखारी वो तो कुटिया रे मो बैठो। कह्यो, पतिदेव, म्हारा बर्तन तो हैंग फोड़ दिया। अरे थारा बर्तन फोड़ने री हिम्मत किणी हुई? हैं? थारा बर्तन फोड़ने री हिम्मत किणी हुई? थारा बर्तन फोड़िया कण? कह्यो, पतिदेव, कोई राजा रा ही आदमी हा, एक घोड़े रे माथे चढ़न आयो, पहला तो उण म्हारे बर्तनों रे माथे उण घोड़ो खड़्यो, एन उण बाद रे मो कोई लारे आदमी आयो, मने कह्यो, मार्ग में क्यों बैठी, जको म्हारा बर्तन हैंग फोड़ दिया। उण भिखारी कह्यो, अबे जको बारी राजा रा आदमी हो, इतनी हिम्मत, हालो राजा रे दरबार में, और राजा रे दरबार में जान मैं जको शिकायत करूं, और म्हारा बर्तन फोड़िया के वास्ते? अब राजकुमारी ने रे रे मन रे मो एक ख्याल आवे, ख्याल यूं आवे कि जद मैं म्हारे पिताजी रे घरे ही नी, तो म्हारे में कितो घमंड हो, कितो है जको अभिमान हो, और मैं कितना ही गरीबां री दुकानों चौपट कर दी। यूं ही बे बर्तन राख परान मार्केट में बेचता न मैं म्हारे माथे उण घोड़ो खड़ती न करई है जको बारा बर्तन फोड़ा देती। बारी दुकानों चौपट करी, आज म्हारी खुद री हुई। जणो म्हारे पति के कि आपे हालो राजा रे दरबार में, और राजा रे दरबार में जान मैं कांई कहूं। आ मन रे मो यूं घोटीजे पण करे कऊं, हाथे कर दिया कोमड़ा देवे कणने दोष, अरे खोजी जी री पालड़ी पसे कोंदा लीना खोस। हाथे करन राजकुमारी आपरे वास्ते खाडो खोद दियो। अब आ राजकुमारी आपरे जको उण पति रे हाथे हाथे सीधी राजा रे दरबार में। राजकुमारी मना घणो कियो कि आपणे को शिकायत करणी नी, भळे आप सेठी हाट मोड़ दे। नहीं सा, सेठी हाट के वास्ते मोड़ो? हैं, सेठी हाट के वास्ते मोड़ो? अब जको राजकुमारी देख्यो, अरे म्हारे नगरी रे मो तो कई म्हारे दरबार में आवता शिकायत लेन जो मैं तो वांरी हुणवाई करता कोनी, आज म्हारी हुणवाई कुण करी? ए जको भिखारी एन बा राजकुमारी दोई राजा रे दरबार में जा परा कह्यो, राजा कठे? राजा कने मैं एक फरियाद लेन आयो हूँ। जणो कोई राजा रो आदमी आयो कि आप अठे बैठो और राजा आए जणो मैं थाने हेलो कर देऊँ। अबे जको बे दो ही जणा एक कमरे में बैठा अन थोड़ी देर उण भिखारी कह्यो, मारे घंटो भर रो काम है, मैं बाहर जान आऊँ। एन बैठो बैठो कईं वे कोनी, राजा तो घंटो लागे, 2 घंटा लागे। और राजा आवे जणो थूं राजा रे दरबार में जाजे, और राजा रे दरबार में जाए जणो राजा पूछी जणो थूं थारे सारी बात बता दीजे। राजा है जको आपणो फैसलो कर दीजे, मैं थोड़ी देर बाहर जान आऊँ। अब वो भिखारी तो आप जणो कठी बाहर गयो परो। और थोड़ी देर जूं राजा दरबार में आया, बोलो सा कुण आयो आज? के आज तो दो पति पत्नी आया और आपरे कनूं न्याय री मांग करे। बुलाओ वने। बे बुलावण ने गया न कह्यो, थारो पति? के मारे पति तो कठी बारे गयोड़ा, मैं हालण ने तैयार हूँ। वा राजकुमारी राजा रे होमे गी और राजा रे होमे जान हाथ जोड़न खड़ी है, कह्यो, महाराज, मैं बहुत गरीब हूँ, मारे पति बहुत बड़ा गरीब है और मैं दर दर री ठोकरों खावन, मेहनत मजूरी करन, मैं जको बाजार रे मों कासा बर्तन बेचता माटी रा, और आपरे कोई आदमी आ जको मारे माटी रा बर्तन हैंग फोड़ा दिया। इतनी बात करी राजा कह्यो, अच्छा ऐसी बात है, आपरा माटी रा बर्तन फोड़ा दिया, आपरी दुकान चौपट कर दी, इण वास्ते उण सैनिकों ने पकड़ो और सैनिकों ने जको सजा देवो, बे सैनिक कुण आ? पतो लगायो और दो सैनिकों ने उण दरबार रे में बांध लाया। ऐ ज आ? बिल्कुल महाराज, ऐ ज आ। तो ओने तो सजा देवो, मारे पाखती नगरी है, मारे पाखती नगरी है, उठे राजा है, और उण राजा ने बुला, एन पसे ओने सजा देवो। राजकुमारी ने ठा पड़्यो, पाखती नगरी है, बे तो मारे पिताजी है। और मैं जिंदगी भर यूं गरीबों री दुकानों चौपट करी, मारे पिताजी है जो कदी वोने सजा दी कोनी, क्योंकि मारे हाथों बिगाड़ कियोड़ो, पिताजी मना घणा ही करता, फिर भी बिगाड़ करती, वोने सजा दी कोनी। आज अठे है जको बे कीकर न्याय कर सके, मने बताओ। आ मन ही मन विचार करे न कह्यो, महाराज, वोने बुलावणी कठे जरूरत है, थे ही न्याय कर सको, एन ओने है जको सजा दो। जणो राजा कह्यो, ओने मैं सजा देऊं, ओने एक बार जेल में बंद कर दो, काले ओने कोई सजा हुणाऊं। सब है जको एकांत में गया, राजा एकला बस्या और राजा उण राजकुमारी कने आन कह्यो, राजकुमारी, आप कुण हो? कि मैं एक भिखारी री पत्नी हूँ। तो इतनी सुंदर, इतनी है जको आप खूबसूरत लागो, और उण भिखारी रे कने आप कांई करो? आप यूं करो, मारे हाथे ब्याव कर दो, एन थोने रोड माथे बैठन ए बर्तन बेचना पड़े कोनी। अब राजकुमारी रे तो उण भिखारी रे हाथे ब्याव कियोड़ो, बा पतिव्रता नारी, आपरे पति ने छोड़न और ने किण वास्ते है जको बा स्वीकार करे? और वो कहे नी, एक ने छोड़ दूजे ने धावे, ने एक मिले नहीं कोई दूजो पावे। जो एक ने छोड़ परो न दूजे रे हाथे संग करे, तो पछे नी तो वो पहलो मिले न दूजो मिले, एन भाई बे घरों रह जावे, कहावत है। तो कहे, नहीं, नहीं, मैं आपरे हाथे राजन ब्याव नहीं कर सकूं, क्योंकि मारो पति तो जो भी है गरीब है, तो मैं उणी नार हूं और मैं आपरे हाथे ब्याव नहीं कर सकूं। राजा बहुत कोशिश करी, घणी कोशिश करी, फिर भी वा राजकुमारी मानी कोनी। और राजा परिचय पूछ्यो तो उण कुछ परिचय नहीं दियो, आ ई कह्यो कि मैं गरीब आदमी है मारे पति, पर मैं उणी ज पत्नी हूँ, वो ही मारो पति है। तो आपरो पति कठे? कि पति तो बारे गयोड़ा, आ जाई जद तक मैं आपरे दरबार में हूँ। तो उण हागे है जको आपरे जठे भवन रे में रुकड़ा उण जगह बा राजकुमारी गई परी और थोड़ी देर जूं उण राजकुमारी रो पति आय गयो। कह्यो, राजा बुलाया को बुलाया आपने? बिल्कुल राजा तो बुलाया। मैं गई राजा रे दरबार में, पर मैं आपने कई बात बताऊं। राजा उण दो सैनिकों ने जेल में बंद तो कर दिया, सजा तो कईं दी है कोनी, पर राजा तो कह्यो, मैं जको पाखती नगरी राजा बुलाऊं, यानी मारे पिताजी ने बुलान पछे न्याय कराई, मारे पिताजी कहूँ न्याय करी, मने बताओ। मैं हाची बात को तो मैं जिंदगी भर कई गरीबों री दुकानों उठा दी और मैं बोरे माथे दया देखी कोनी। आज मैं मारे खुद रे वास्ते अगर न्याय मांगूं तो मने बहुत बड़ो संकोच आवे। जणो उण भिखारी कह्यो, थे है जको किण वास्ते दुकानों लोगों री उठाई और क्यों लोगों ने परेशान किया, इनो कारण कांई? के परेशान नो कईं कारण कोनी, सब मारो अभिमान हो, घमंड हो, और अब मारो अभिमान घमंड है जको सब दूर हो गयो, क्योंकि अब है जको मैं आपने पति मान लिया और मैं बीजो कईं बात नहीं करूं। उण है जको यूं ही बात नहीं करी कि राजा मने कह्यो मारे हाथे ब्याव कर ले और मैं तने होरी राखूं और तू है जको महलों रे में रही, तने बर्तन बेचना पड़े कोनी। बा बात करी कोनी, मन रे मन रे मों उण है जको राजकुमारी ने रोणो आवे। जणो उण भिखारी पूछ्यो कि राजा भळे कहूँ कह्यो? कि हाची बात कह दूं, अब हूँ वे कईं कोनी राजा रे, थे कहो तो मैं कह दूं। नहीं, राजा रे वे क्यों कोनी, राजा रे मैं तो पैंकट बोला दूं, बात तो कर। जणो कह्यो, राजा मने कह्यो मारे हाथे ब्याव कर ले, मैं तो आपने पति मान लिया, मैं राजा रे हाथे ब्याव कीकर करूं? हैं? राजा तो थारे हाथे ब्याव करणो चावे को, तो राजा रे हाथे तू ब्याव कर ले, के मारे हाथे भूख मरण कहूं करी? हैं? मैं तो मारे भगवान री माला फेरूं, थू यूं कर राजा रे हाथे ब्याव कर ले। अब है जको उण समय रे मों उण कह्यो, अरे मैं आपने छोड़ राजा रे हाथे ब्याव नी कर सकूं। उण समय रे मों भिखारी आपरो परिचय दियो कि इण नगरी रो राजा कहे जको तो मैं ही हूँ, मारे आंखों में देख। और कौन है राजा, कुण आं, मैं कुण हूँ? तो इण नगरी रो राजा मैं ही हूँ। जद है जको राजकुमारी झट देतोणी आपरे पति रा पग झाल दिया, कह्यो, अरे पतिदेव, ओ सब यूं क्यों कियो? और मैं तो मन में ही सोचती ही कि बहुत ही सुंदर अच्छा राजा आया, राजकुमार आया, मारे हाथे ब्याव करने, मैं वरो अपमान कर दियो, जणो मारो भिखारी रे हाथे ब्याव होयो, और मारे कर्म में तो आप राजा ही लिखोड़ा। जणो कह्यो, कर्म में तो राजा कहीं को लिखोड़ा नी, मैं तो भिखारी बण परणीजणो आयो। तो के मारे हाथे ब्याव करने वास्ते तोने भिखारी बणनो क्यों पड़्यो? जणो सारी बात बताई कि थोरे पिताजी री आज्ञा ही, और थोरे पिताजी मने कागज लिखन भेज्यो कि आप इण भेष में आओ, मारे कनूं वसन मांगो, जणो मैं राजकुमारी जबरदस्ती आपरे हाथे ब्याव कर देऊं, नी तो आ राजकुमारी थोरे हाथे ब्याव करे कोनी। आ कई राजकुमार उपवास कर दियो और मने बढ़िया लागे कोनी। जणो थोरे पिताजी रे कहणो मने भिखारी बणनो पड़्यो और भिखारी बणन आपरे हाथे ब्याव कियो, आपरे हाथे कई दिन बारे रियो, एन धीरे धीरे मैं आपने इण मारे नगरी रे मों लेन आयो, अठे राजा मैं ही हूँ। तो राजा आपरी उणे जको राजकुमारी ने राणी बणा, एन महलां रे मों लेन गया, एन आप उण तखत रे माथे बैठा, एन पसे आपरे सुसरे जी उण राजा ने बुलाया, कह्यो, महाराज अब तो आ जाओ, और राजकुमारी ने अब मैं परिचय करा दियो, जको राजकुमारी रो घमंड हो नी, वो सब चूर चूर हो गयो। और फिर और कह्यो, देखो राजकुमारी, थे थोरे मों इतो अभिमान हो, कई आप जाणो मार्केट रे मों दुकानों लगा लगा ने बस्ती रे मों बैठा, जको री दुकान थे चौपट करी, और थोरी चौपट होई जणो थोने खारो लाग गयो, ने बीजो री चौपट वे जणो बोने खारो को लागे ने, कि नी गरीब रे पेट रे माथे लात नी देणी, और गरीब री हाय बड़ी भूंडी वे। राजकुमारी बहुत बड़ी शर्मिंदा हुई और उणे बाद रे मों उणी राजा रे हाथे राजकुमारी बिल्कुल प्रसन्न तो रही, लेकिन राजकुमारी पहला ब्याव है जको उण राजकुमार हाथे कियो कोनी, पर राजा ने भिखारी रो भेष कर उण राजकुमारी हाथे ब्याव करनो पड़्यो, एन पसे राजकुमारी ने आपरे महलां में राखी। तो दोस्तों, घमंड है, अभिमान है, वो किणो ही हाले कोनी। और जको अणूतो अभिमान करे, होतो तो वही है, पर अणूतो करे जणो एक दिन है जको उणी जकी कीर्ति है, बा जको मिट्टी रे मों मिल जावे। तो दोस्तों, उम्मीद करूं आपने आ बात, वीडियो बढ़िया लागो वेला, अच्छो लागो वेला। बात अगर अच्छी लागी तो वीडियो ने लाइक कर दीजो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा एंड ऑल माथे सेट कर दीजो। मिलांला पाछा अगले दिन फिर कोई नई बात रे हाथे, नई वीडियो रे हाथे। जद तक आप सबने हरिओम, जय महादेव जी।